साईं मुंहिंजा हिकिड़ो फ़क़ीर ऐं फ़क़ीर जी माउ फ़क़ीर छोकिरो हिते हुते ख़ैरात वठंदो ऐं ॻोठनि में पिनंदो त हिकु चकर माउ चवणु लॻी पंहिंजे पुट खे त अबा हाणे इहो धंधो छॾ। तूं हाणे नौजवान आहे, इन ख़ैर ख़ैरातनि खे इन खे छॾ, वञी किथे को हक़ लाल जी मज़ूरी कर, किथे वञी कमा त जीअं सवला थियूं। हाणे इहो पुराणे टाइम खां वठी तुंहिंजा अबा ॾाॾा ऐं ख़ैर ख़ैरातूं वठंदा अचनि, तूं खणी इन कम खे छॾ। छोकिरो चवणु लॻो त अम्मा ॻाल्हि तुंहिंजी सही आहे, हाणे त केरु ख़ैर ख़ैरात बि नथो ॾे। हिन बादशाह जी बादशाही में त ख़बर कोन्हे छा आहे, माण्हू सफ़ा कंगाल थी विया आहिनि जो खणी कुझु ॿ टे रुपया ॾियनि अलाह जी राह में। पर हाणे तो ॻाल्हि सही कई आहे, पर हाणे हिकिड़ो ॿ ॾींहं अञा ख़ैर ख़ैरात वठां ऐं पोइ को खणी अहिड़ो कमु मूंखे मिली वियो त खणी कमु कंदसि, मन को अलाह साईं वरे को भाग मुंहिंजो बि खुले। मां चवणु लॻी त अबा हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे, आऊं चवंदसि तोखे चङाईअ चवंदसि, सुभाणे को किथे अहिड़ो कमु कर जीअं तूं माना सवलो थी वञे। मुंहिंजी हयाती केतिरा ॾींहं, माउ पुटु पाण ॿ आहियूं, सुभाणे आऊं मरी वेंदसि, तूं घटि में घटि सवलो त थी। तो छोकिरो चवणु लॻो पंहिंजी माउ खे त मां ॻाल्हि नसीहत तो भली कई आहे, माउ त माउ हूंदी आहे, सॼण हूंदी आहे, दुश्मन थोरी हूंदी आहे पंहिंजे औलाद जी। तो चवणु लॻो पंहिंजी माउ खे त मां हाणे हिन बादशाह जी बादशाही में आहे कुझु कोन्हे, हिते ॻोठ वारा माण्हू ख़ैर ख़ैरात ॾियनि कोन था, वञा थो किथे ॿिए हंधि को जान जुगाड़ हली वञे त ठीकु आहे, जे न को कमुकार मिली वियो त लॻी पवंदो उते। माउ चवणु लॻी त अबा ठीकु आहे, हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे, जे तोखे का ख़ैर ख़ैरात मिले त ठीकु आहे, जे न को कमुकार मिली वञे त लॻी वञिजांइ त। अबा हाणे फ़क़ीर ई उतां निकितो, ॻोठनि मां हितां हुतां ख़ैरातूं वठंदो, केरु किथे ॾिए त किथे न ॾिए, किथे धिका थाॿा, पर मिड़ी इन बादशाही में हिन सां इहो कमु हलियो पिए। सो ईअं कंदे कंदे ॿी बादशाही में अची पुॻो। सो हाणे आयो हलंदो हलंदो अची उन बादशाही में पुॻो, ॻोठनि में हितां हुतां ख़ैरातूं वठंदे वरी ॿिए ॻोठ ॾांहुं निकितो। सुबुह खां वठी अची शाम थियण वारी हुजे, हीअ कंहिं झंग में अची माना अहिड़े सुनसान में अची पुॻो, मथां राति पवण वारी हुजे। सो ई चवणु लॻो त हाणे राति पवण वारी आहे, हाणे अची बि झंग में वियो आहियां, हाणे किथे को रहण जो बंदोबस्तु करियां, को ॾिसां को अहिड़ो कुझु हुजे त ठीकु आहे, जे न त पोइ हाणे हिते ई झर झंग में रहां थो, हयाती हूंदी त बचंदा, जेको जानवर ज़नावर आयो त खाई वेंदो। थोरो अञा मुंहंदारो थियो त थोरो टांडो वग़ैरह इनखे माना ॾिसण में आयो, दूंहं वग़ैरह कुझु थियो, माना इनखे महसूसु थियो त को आहे माण्हू हिते। हाणे हलंदो हलंदो आयो, अची उन जॻह ते पुॻो, छा ॾिसे त उते हिकिड़ी झोपड़ी ठही पई हुजे। चवणु लॻो त हाणे हिते को न को माण्हू रहे थो, वञी हिते ॾिसां भला केरु आहे। हीअ आयो त उते हिकिड़ी औरत हुजे, जेको पंहिंजो उते सॼो सिस्टम करे वेठी हुजे, रध पचाव ई हू माना करे पई कमुकार। हीअ चवणु लॻो त हाणे हिन सुनसान इलाइक़े में ॻोठ खां परे हीअ माई हले केरु वेठी आहे। आयो लड़ी हुन माई वटि, माई खां पुछा करणु लॻो त छा अॼो कीअं राति हिते आउं रही सघां थो। त माई चवणु लॻी त तूं आहीं केरु, मूंखे इहो ॿुधाए हिन झर झंग में राति जे टाइम में। सो हिन फ़क़ीर बि खणी सॼी ॻाल्हि करे ॿुधाई, फ़क़ीर छोकिरो हुजे। सो माई चवणु लॻी त चलो ठीकु आहे, हाणे फ़क़ीर माण्हू आहे, की ॿी बादशाही जो आहीं, अची हिन बादशाही में आयो ऐं ख़ैर ख़ैरातूं वठंदे, मतिलबु तोखे माना हिते राति पहुची वई आहे, रहण हिते आयो आहीं। चई हाओ। चई पोइ भले अॼो की राति हिते रह। फ़क़ीर उते रहियो, तो मानी वग़ैरह हुन माई हिनखे ॾिनी, हिन मानी वग़ैरह खाधी। सो चवणु लॻो, फ़क़ीर चवणु लॻो माई खे त ॾे ख़बर, तूं हिन अहिड़े इलाइक़े में अकेली वेठी आहीं, या तुंहिंजो को अहिड़ो ख़ानदान, को भाउ या को मुड़ुसु वग़ैरह, को ॿार बचो आहे कोन, या तूं अकेली आहीं। त माई चवणु लॻी त आउं अकेली आहियां, मुंहिंजो मुड़ुसु वग़ैरह हिते त केर बि कोन्हे मूंसां गॾु, आउं अकेली रहां थी, हितां हुतां पंहिंजो जान वग़ैरह हलायां पई। चई आख़िर छो, कहिड़ी ॻाल्हि, कहिड़ी वजह जे करे तूं हिते, मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में कोन आई। माई चवणु लॻी त फ़क़ीर ॻाल्हि ॿुध, इहो किसो कहाणी वॾी अथई, जे अगरि तूं ॿुधंदे मुंहिंजो किसो कहाणी, तूं चवंदे त तो जहिड़ी माई हिते हिन अहिड़े झंग में। त फ़क़ीर चवणु लॻो त पोइ तुंहिंजी इहा ॻाल्हि ॿुधंदसि, भले तूं मानी वग़ैरह खाई वठि, मूं मानी खाई वरिती आहे, पोइ राति इहो माना आहे पाण कचहरी कंदासीं, तूं ॿुधाइजांइ तुंहिंजो किसो दास्तान, आख़िर कहिड़ी वजह आहे जो तूं हिते हिन झर झंग में माना। त माई चवणु लॻी चलो ठीकु आहे, अवा माई हाणे मानी वग़ैरह खाधी, पचाए थां वां ढके करे हेॾां होॾां, तो फ़क़ीर खे अलॻि बिस्तरो करे नी, पाण बि अलॻि बिस्तरो विछाईं। सो हाणे हीअ लॻा कचहरी करणु। त हिते माई चवणु लॻी त पहिरीं तूं ॿुधाए। चई दरअसल असांजो अबनि ॾाॾनि वारो पेशो फ़क़ीराणो हिते हुते पिनसि, मूं बि इहो कमु कयो। सो मुंहिंजी माउ नसीहत कई त अबा हाणे इन धंधे खे तूं छॾ, ख़ैर ख़ैरातनि में छा रखियो आहे, किथे माण्हू ॾियनि था, किथे ॾियनि कोन, अलाह जी राह में ॾियणु आहे कोन। तो माण्हू ॾाढी पट लॻी पई आहे, किथे धिका किथे थाॿा, तूं वञी हक़ लाल जी मज़ूरी कर, नौजवान आहीं। सो हाणे आउं बि उतां निकितो त उहा बादशाही छॾे अची हिन बादशाही में। सोचमि त हाणे जे अगरि हिते कुझु जान वग़ैरह हलियो ठीकु आहे, जेको कमुकार वग़ैरह मिली वियो त खणी कमुकार कंदसि, इहो मुंहिंजो अथई
किस्सो आहे माना मुंहिंजे बारे में इहा हक़ीक़त अथई। आऊं ऐं मुंहिंजी माउ बसि ॿ आहियूं, मरी गया अकेलो छॾे आयो आहियां उन बादशाही में। हाणे तूं ॾे ख़बर। माई चवणु लॻी त ॻाल्हि ॿुध, आऊं आहियां राणी, बादशाह जी ज़ाल राणी। हाणे ॾे ख़बर छा थो सम्झी। फ़क़ीर जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी, फ़क़ीर चवणु लॻो त बादशाह जी ज़ाल तूं राणी, राणी थी तूं इन जर जंग में, हेड़ा तुंहिंजा हाल। इहा ॻाल्हि मूंखे सम्झ, छा तूं मूंसां मज़ाक थी करें? चई न मज़ाक आऊं कोन थी करियां, ॻाल्हि जेका हक़ीक़त आहे सा तोखे ॿुधायां पई। चई पोइ चलो ठीकु है, तूं बादशाह जी ज़ाल राणी आहीं ऐं पोइ हिन जंग जर में ई आख़िर तुंहिंजो किस्सो आहे त ॿुधण जहिड़ो ॿुधा, छा मसइलो आहे तोसां? चई दरअसल ॻाल्हि इहा आहे, आऊं कंहिं बादशाह जी धीअ शहज़ादी हुअसि, पीउ मुंहिंजो गुज़ारे वियो, अकेली रहियसि। सो बादशाही मूं पे संभाली। हिकिड़ो नौजवान छोकिरो, सो उन जे इश्क में, उन जे प्यार में आऊं अची वियसि। सो मूं हुन सां करे छॾी शादी। हाणे मिल्कियत तमामु मूं वटि जाम। शादी जॾहिं मूं करे त मूं सोचियो त हाणे ही मूंखे मुंहिंजो प्यार मिली वियो आहे, हाणे इनखे बादशाही ॾियां थी, वञी बादशाही संभाले। सो मूं जीअं उनखे बादशाही ॾिनी, सो कुदरत सां उहो निकितो हिकु जादूगर, लालची माण्हू, जादूगर। सो जॾहिं मूंखे ख़बर पई, सो हुनजो कमु तरीक़ेकार तमामु ग़लति साबित, माना ग़लति निकितो। सो हुन जा जॾा धंधा, हू तक़रीबन माना ग़लति कमु कंदो इली जाम। सो मुंहिंजे ख़ज़ाने ते माना मुंहिंजी नज़र हुई लालची। तो तंहिंजे करे ई मूंखे जॾहिं ख़बर पई हुनजे बारे में, सो मूं काफ़ी सारो ख़ज़ानो ॿिए हंधि मुंतक़िल करे छॾियो, वञी किथे लिकाए दफ़नाए छॾियमि। हाणे उहो एतिरे क़दुरु जो माना मूंखे मारण जे लाइ तयारु थी वियो। हुन सोचियो त हाणे हिनखे मारियां ऐं हिन बादशाही ते राज करियां। त बादशाही ते त राज अॻु में ई कंदो हो, पोइ बहरहाल हुन मूं ते कई जादू हेॾा होॾा कया मूंखे मारण जे लाइ, सिपाही वग़ैरह। सो आऊं पंहिंजी जान छॾाए वञी बादशाही मंझां हिते अची आऊं माना पुॼी आहियां। सो हाणे हिते ई वेठी आहियां, छा करियां? आहियां त शहज़ादी, आहियां त राणी, काफ़ी सारी मुंहिंजी धन दौलत मिल्कियत, पर मुंहिंजे कहिड़े कम जी। हाणे काफ़ी जेका अधु मिल्कियत, धन, जेका दौलत मूं लिकाए दफ़नाई हुयसि, मूं सोचियो त हाणे मुंहिंजी बादशाही जा माण्हू, राज भाग उन्हनि जे लाइ रखी आहे। सुभाणे हेॾां होॾां त आऊं बादशाही मूंखे मिली वञे त वञी हलायां संभालियां, त उन्हनि जी मदद करियां। सो हाणे तंहिंजे करे उन मंझां काशे पाई बि माना मूं खई न खपाई, हिकिड़े हंधि दफ़नाए छॾींदुमि। सो हाणे सोचां थी त इहो जादूगर मरे या कुझु थिए त हेॾां होॾां आऊं वञा। हाणे हो त मुंहिंजो मुड़ुसु, पर मूंखे कहिड़ी ख़बर त ही जादूगर लालची आहे। सो तंहिंजे करे हिते दर बदर पई थियां। इहा ॻाल्हि थी मुंहिंजी। त फ़क़ीर चवणु लॻो त वाह जो तुंहिंजो किस्सो, वाह जी तुंहिंजी कहाणी, पर हाणे तोसां इहो थियो त तमामु ग़लति, पर इन ॻाल्हि, इन मसइले जो को हल, ची मसइले जो हल कहिड़ो हुजे? हाणे आऊं औरत ज़ात छा करियां, सॼो सिस्टम हुनजे हथ में। सो हाणे कीअं पंहिंजी बादशाही ऐं वापसी वसूल करियां, हासिल करियां? तूं ई को ॾस पतो ॾे। चवण आऊं तोखे ॾस पतो कहिड़ो ॾियां? हू त जादूगर आहे, जे अगरि आऊं हेॾा होॾा कंदसि त हले जादूगर छा करे? तो हिते उहा राणी उहा चवणु लॻी त पोइ हाणे हिकिड़ी टल अटकल करियूं था। उहा शइ जे अगरि मूंखे मिली वञे न, पोइ इहो कुझु बि कोन करे सघंदो, उनखे पाण साड़े छॾींदासीं या कुझु करे छॾींदासीं त इन जादूगर जो कमु तमामु थी वेंदो। ची पोइ ॿुधायो उहो छा आहे? ची उहो दरअसल हिकिड़ो मोती आहे। हिकिड़ो मोती आहे, उहो उन जादूगर वटि मौजूदु आहे। अगरि उहो मोती जे अगरि मिली वञे न, उहो सॼो उन जादूगर जूं जादुई ताक़तूं वग़ैरह उन मोती में अथई। जे अगरि उहो मोती मिली वञे त कमु भलो थी वेंदो। ची पोइ आऊं वञी हुते इहो मोती वग़ैरह वञी हुतां ॻोल्हे अचां, कुझु करे अचां। ची उहो मोती तोखे ईअं मिलंदो ई कोन। ची कीअं कोन मिलंदो? ची हू पाण सां गॾु संभालियो रखे थो, थोरी तोखे मिलंदो। ची पोइ बि आऊं फ़क़ीर आहियां, पंहिंजे हिसाब सां वेंदुसि, वञी कोशिशि कंदुसि। ची चलो ठीकु आहे, पोइ भले सुबुह जो तूं वञा, बादशाही ॾस तोखे आऊं ॾींदुसि। अबा ख़ैरनि जो जॾहिं अची सुबुह थियो, फ़क़ीर उन राणी खां मोकिलाए करे हेॾां होॾां निकितो वञी बादशाही में, उन बादशाही जे बारे में पुछा करे। सो हाणे हलंदो हलंदो नेठि अची उन राणी वारी बादशाही में अची पुॻो, सदा हणणु लॻो ॿाहिरि हेॾां होॾां, अंदरि महल में ढरी आयो। बादशाह पुछा करणु लॻो त अड़े केरु आहीं तूं, उहो जादूगर केरु आहीं जेको तूं हिते आयो? अची आऊं वॾो पोतल फ़क़ीर आहियां। ची वॾो पोतल फ़क़ीर? पोइ तोखे छा करियो अथई? तूं हल, असांजो को कमु कोन्हे अथई, उहो हाणे फ़क़ीर फ़क़ीर जी कढ लॻंदासीं या? ची पोइ बि बादशाह सलामत, तोखे हिकिड़ो आऊं ॾस ॾियां थो, ऐं तमामु पोतल आहियां, पोइ तूं मञंदे मूंखे? ची हा, ॿुधा कहिड़ो कारनामो थो करीं? जी हा, तुंहिंजो जेको बि ताक़तूं वग़ैरह आहिनि, सो आहिनि मोती मंझि। मोती वारे ॻाल्हि जॾहिं हिन ॿुधी, उहा बादशाह जादूगर, सो चवणु लॻो त फ़क़ीर वाक़ई पोतल आहे। जी पोइ फ़क़ीर तूं पोतल तमामु जाम आई। पोइ हलिया हलिया अबा हाणे उहो बादशाह हेॾां होॾां उनजी ख़िदमत करणु लॻो उन फ़क़ीर जी। सो हाणे उहो मोती उन जादूगर खां बि को विञाइजी वियो हुजे। मोती उहो खणी वियो हुजे, को अलाए किथे किरी पियो, को हाणे ख़बर केरु खणी वियो हलिया। सो वाह मोती हिन वारो वियो हलियो।
सो चवण लॻो उन फ़क़ीर खे त फ़क़ीर ॻाल्हि ॿुध, उहो मोती तमामु क़ीमती, मुंहिंजूं उन में आहिनि ताक़तूं। हाणे उनजो इस्तेमालु सिर्फ़ु आउं ई ॼाणा थो, आउं ई करे सघां थो, कंहिंखे का ख़बर कोन्हे। पर जेको खणंदो उनजे त कम जो आहे कोन्हे, पर खणी ख़बर कोन्हे केरु इहो आहे, किॾां विञाइजी वियो आहे। तूं हाणे फ़क़ीर पहुतल आहे, तोखे एतिरी ख़बर पइजी आहे, पोइ हाणे इहो ॿुधाए इहो मोती आहे किथे, इहो मोती मूंखे लाज़मी खपे। फ़क़ीर दिलि में सोचियो त अड़े मार भणिया हीउ छा थी हलियो, मोती हिन खां ई विञाइजी हलियो, हाणे हिन खां सवाइ त कमु थींदो कोन। राणी खे त इन बारे में ख़बर, मोती खे साड़बो या कुझु कबो त हीउ जादूगर ख़तमु थींदो, मुंहिंजूं ताक़तूं वग़ैरह आहिनि। सो हाणे हिते फ़क़ीर चवणु लॻो त हाणे का टल अटकल करियां। फ़क़ीर चवणु लॻो इन जादूगर बादशाह खे त ॻाल्हि ॿुध, अॼोकी राति हिते तोड़ रहां थो, पढ़ाई वग़ैरह करियां थो, पोइ सुभाणे जेको आहे सो आउं वेंदुसि, पोइ इहो तुंहिंजे लाइ मोती आउं आणींदुसि। चई चलो ठीकु आहे। अब हाणे उहो फ़क़ीर ॾटा सटा ॾेई उन बादशाह खे उहा राति उते गुज़ारी। ख़ैरनि जो सुबुह जो वरी उतां निकितो। हाणे हलंदे हलंदे नेठि अची वरी वापसी राणी वटि आयो। राणी खे सॼी ॻाल्हि करे ॿुधाईं, चई हीउ मसइलो हीअ अथई, जंहिं मोती जे लाइ पाण माना फाहो ते खाधो, उहो मोती त हुन खां बि विञाइजी वियो आहे। हाणे हू पाण परेशान आहे इन मोती जे लाइ, हाणे उहो कीअं ॻोल्हे सघे। चवे थो त मुंहिंजो सॼो कमु उन मंझि आहे, सो हाणे इहो मोती त हुन खां विञाइजी वियो आहे। सो हाणे इहा ॻाल्हि सोचण जहिड़ी। सो राणी चवणु लॻी त हाणे कीअं कजे, हाणे छा कजे। तो फ़क़ीर चवणु लॻो राणी खे त तूं परेशान न थी, कोशिशि कंदासीं इहो मोती ॻोल्हे वठंदासीं। अब हाणे फ़क़ीर वरी उतां निकितो उन बादशाह जी बादशाही ॾांहुं। चवणु लॻो त हाणे वधीक वरी का खोज खोजां करियां त आख़िर इहो मोती वियो त वियो किॾां। हाणे हलंदो अचे अॻियां हिकिड़ो चोर हिन खे गॾिजी हलियो। हाणे हीउ फ़क़ीर माण्हू हिन वटि हुजे त काशे न, चोर गॾिजी वियो, चोर हिन सां मिलियो, हाल अहिवाल हिननि कया। चोर सोचियो त हाणे फ़क़ीर माण्हू आहे, हिन वटि छा हूंदो जो खणी हिन खां माना फुरियां करियां हेॾां होॾां। तो भाई नेठि पाण में यार वग़ैरह थी हलिया, तो ॻाल्हियूं मुहाड़ियूं कयूं। सो हीउ पुछा करणु लॻो, तो हीउ चवणु लॻो त फ़क़ीर उन चोर खे त ॾे ख़बर, तूं किथे वेठो आहीं, छा आहे हेॾां होॾां। चोर चवणु लॻो त मिड़ी आउं हिते आसे पासे में वेठो आहियां। चोर माना ॿुधाइणु लॻो त चोरी मुंहिंजो माना इहो कमु आहे, चोरी कंदो आहियां। त हिते चोर पुछा करणु लॻो नी फ़क़ीर खां, त फ़क़ीर ॾे ख़बर, तूं हिन इलाइक़े में किॾां पियो वञे। चई आउं यार वञा पियो फिलाणे हंधि बादशाह ॾांहुं। सो हाणे उन बादशाह जो हिकिड़ो मोती यार विञाइजी वियो, बादशाह जे कम जो आहे। बादशाह चयो त मूंखे हाणे मोती जंहिंखे बि मिलंदो उनजे कंहिं कम जो कोन्हे, पर मुंहिंजे कम जो आहे। सो सोचां पियो त हाणे इहो मोती वग़ैरह किथां मिली वञे। सो हिते उहो चोर चवणु लॻो त यार ॻाल्हि ॿुध, हिकु चकर आउं ईअं उन बादशाह जे महल में चोरी करण लाइ वियो हुउसि, पर ॻाल्हि बादशाह खे न कजां। सो उते इहो हिकिड़ो मूंखे मोती मिलियो, पर आहे मुंहिंजे कंहिं कम जो कोन। सो मूं सोचियो त हाणे को हीउ माना जेके सोनार आहिनि उन्हनि वटि खणी वञा, को पैसा वग़ैरह मूंखे जाम मिलनि। सो हाणे उहे पैसा वग़ैरह बि मूंखे उन में मिलिया कोन। उहो चवणु लॻा थी नकुली को आहे उहो हेॾां होॾां, पर दरअसल उन में उहो जादूगर जो क़ीमती हो, जादू जे हिसाब सां। चई उहो मूं वटि आहे। चई तो वटि आहे त पोइ यार मूंखे ॾियां, वञी बादशाह खे ॾियां। चई पोइ बादशाह तोखे मता मारे न छॾे। बादशाह चई न मारींदो कोन, हाणे मूं हुनखे पंहिंजे हिसाब सां सम्झायो, इहो मूंखे मोती ॾे। चोर चवणु लॻो चलो ठीकु है। चोर अबाइनी फ़क़ीर खे वठी ऐं पंहिंजे आस्थाने ते आयो। उहो मोती हिन वटि पहिलो सो मोती खणी उन चोर खे ॾिनी। सो मोती खणी उन फ़क़ीर खे ॾिनो उन चोर। सो फ़क़ीर चवणु लॻो उन चोर खे त यार तुंहिंजूं महिरबानियूं, मोती मिली हलियो। अब हाणे उहो मोती उतां मिलियो चोर खां थी करे, ऐं उहो फ़क़ीर आयो सिधो राणी वटि। राणी चवणु लॻो त हीउ मोती मिली हलियो। चई इहो आहे या ॿियो? चई मोती बिल्कुलु इहो। सो इहो ज़िक्र ई कंदो हो, उन हिसाब सां हीउ मोती उन्हनि विञाइजी वियो। सो हाणे हिन खे इस्तेमालु सिर्फ़ु उहो ई करे, पर मूंखे हिन जी ख़बर आहे। सो हाणे इहो मोती जेको आहे सो साड़बो त इहो जादूगर ख़तमु थी वेंदो। चई हा। अब हाणे टांडे जो मच हिननि ॿारियो, ऐं उहो मोती जेको आहे हुननि जीअं उन मंझि टांडे में विधो, मोती त सड़ी खाक थियो, ख़तमु थियो। सो हाणे हीअ चवणु लॻा त हाणे इहो जादूगर, इहो बादशाह ख़तमु थी वियो। तो हाणे हीअ उहा राणी बि हिन सां गॾु निकिती। हीअ फ़क़ीर, राणी ऐं फ़क़ीर ॿई सिधा हलंदा हलंदा अची बादशाही में पुॻा। बादशाही में पुॻा त छा ॾिसनि त जादूगर उहो बादशाह अहिड़ो वेठो हुजे, सभु हेॾां होॾां ख़ैरु माना हुजे लॻो पियो हुजे, सही सलामत हेॾां होॾां। तो चवणु लॻा त हीअ छा थी वियो, हिन जादूगर खे, हिन बादशाह खे त थियो कुझु ई कोन, असां उहो मोती त साड़े छॾियो। अरे भणिया चोर भणिया तो असां ॾाढी कई, हले उहो मोती हो हले कोन हो। तो हाणे उन जादूगर बादशाह खे थियो त कुझु ई कोन। तो हाणे त राणी चवणु लॻी इन फ़क़ीर खे त फ़क़ीर ॻाल्हि ॿुध, हाणे हितां भॼ त भॼूं, पोइ हिते पेर रखूं, जे अगरि इहो ॾिसी वियो मूंखे त उहे मारींदो, पर गॾु तूं मूंसां आई तोखे बि मारींदो। सो हाणे निकिरे हितां। अवा ही ॿई ॼणा उतां निकिता। सो हाणे परेशान हलंदा हलंदा अचनि, अॻियां हिकिड़ो नजूमी हमरा गॾिजी वियो। तो हीउ पुॼिया त नजूमी चवणु लॻो त केरु मुड़ुसु आयो? त हिननि पंहिंजी सॼी ॻाल्हि करे ॿुधाई। चई दरअसल असीं हीअ आहियूं। तो हाणे इन ॻाल्हि जे करे असीं परेशान आहियूं, असांखे
माना का मदद करजे, तोखे का ॼाण इल्म हुजे तूं। तो हीउ चवणु लॻो त आऊं नजूम हलाइण करणु मुंहिंजो कमु, ॿुधायां थो अव्हांखे त आख़िर छो छाजे करे ईअं न थियो, छा मसइलो आहे। अब नजूमी पंहिंजो नजूम हलाइण लॻो, नजूम हलाए हलाए अची नी फ़क़ीर ऐं राणी सां ॻाल्हि कई त दरअसल कल्ह ई को जादूगर आयो आहे, वॾो तमामु वॾो जादूगर, जेको हिन बादशाह वटि आयो आहे। सो सॼो कमु करे हेॾां होॾां उन मोती में जेके हिन जो सॼो सिस्टम हिसाब किताब सो उन ख़तमु करे छॾियो। सो अलॻि ई हिकिड़ो अछे रंग जो पखी हिनखे ॾिनो आहे। सो हाणे सॼो कमु माना जेको उन मंझि हिन रखी छॾियो आहे। सो हाणे अछो पखी हिन वटि मौजूदु आहे उते। सो हाणे अछो पखी हिन सां गॾु आहे। सो हाणे सॼो हिसाब किताब उन मंझि आहे, वधीक अव्हांजी मर्ज़ी आहे। सो हिते फ़क़ीर चवणु लॻो, उहा राणी चवणु लॻा त नजूमी तुंहिंजियूं महिरबानियूं, पर हाणे ॾिसूं था त हाणे इहो अछो पखी कीअं माना कजे, हाणे छा कजे। सो हाणे हितां आया हलंदा हलंदा नेठि अची वापसी पुॻा पंहिंजे आस्थाने ते। सो हाणे सोचणु लॻा, राणी सोचणु लॻी, फ़क़ीर सोचणु लॻो त हाणे छा कजे। त एतिरी देरि में हिकिड़ो बांद अची हिननि वटि पुॻो, बुखायल हुजे बांद। सो हिननि वरी कुझु मानी वग़ैरह बांद खे खाराई कई हेॾां होॾां। बांद बि को ॻाल्हाईंदड़ बांद हो। सो हिते हिननि सोचियो त हीअ बांद ॻाल्हाए थो, आख़िर हिन सां ख़ैरु आहे, हिन सां छा मसइलो आहे। सो हीअ पुछा करणु लॻा त अड़े बांस तूं ॻाल्हाईं थो। त हीउ बांस चवणु लॻो त बिल्कुलु आऊं ॻाल्हायां थो, पर आऊं इंसान आहियां, मूंखे बांस बणायो वियो, फिलाणे हंधि जो हिकिड़ो जादूगर आहे, उन मूंखे बांस बणाए छॾियो। सो उहा राणी चवणु लॻी त असीं बि इन जादूगर मञा अची फाथासीं, ऐं तूं बि कंहिं जादूगर जे हथां माना बांस थी वएं। हिक ॿिए खे सॼी पंहिंजो माना किसो कहाणी ॿुधाइण लॻा। सो हाणे उहो राणी चवणु लॻी त हाणे को न को बंदोबस्तु कजे, हाणे आख़िर इन माना जादूगर मञा कीअं जान छॾाइजे। सो हाणे हिननि खे तरकीब उहा ॻाल्हि सोचे माना अची वेली। सो उहा राणी चवणु लॻी, फ़क़ीर चवणु लॻा त तूं बांस आहीं, तूं हलियो वञ झओ ॾेई उन बादशाह वटि हिकिड़ो अछो पखी आहे, उनखे झले हिते खणी अचु। सो उनखे साड़ींदासीं, मारींदासीं, पोइ उन जादूगर जो जादू माना ख़तमु थींदो। सो अवा नेठि बांस खे हिननि सम्झायो कयो। बांस उतां जीअं निकितो, उॾंदो सिधो आयो उन बादशाह जी बादशाही में। उहो जादूगर मौजूदु हुजे, उहो जादूगर बादशाह, पखी उते हुजे मौजूदु, बांस जो कमु कीअं। सो हाणे उन झओ ॾेई उन पखी खे उतां खयईं। हाणे बादशाह उन जादूगर घणी वस कया, पर थियो ॿियो मिड़ी ख़ैरु। सो नेठि उहो बांस उन पखी खे खणी अची राणी ऐं फ़क़ीर वटि आंदो। सो राणी ऐं फ़क़ीर छा कयो, उन पखी खे उते माना टांडे में हिननि विधो। सड़ी खाक थियो, उन जादूगर उनजो सॼो सिस्टम ख़तमु थियो, सड़ी उहो बि खाक थियो जादूगर। सो हाणे उहो सभु जेके हुनजे हिसाब किताब सां हुआ जादूगर बादशाह से बि अची ख़तमु थिया। हाणे राणी ऐं फ़क़ीर ॾिठो त हाणे इहो जादूगर बादशाह मरी वियो, ख़तमु थी वियो। हीअ उतां निकिता, बांस त अञा उहो माना जेको इंसान जेको बांस थियलु हुजे। सो ई आया वरी नजूमी वटि, नजूमी खां हाल वाल वरितूं। सो ई चवणु लॻा त हाणे हीअ जेको बांस, जेको इंसान जेको हीउ बांस थियो वेठो आहे, फिलाणे हंधि हिकिड़ो पाणी आहे, उहो खणी अची हिनखे हणो, हीउ सही थी वेंदो। अबाई विया हिकिड़ी कंहिं जॻह ते, उतां पाणी खणी अची उन बांस खे हिननि हयो। सो हाणे बांस वापसी पंहिंजी असुली शिकिल में अची वियो, इंसान थी वियो। सो बि हिननि खां मोकिलाए थियो रवानो। हाणे फ़क़ीर ऐं राणी अची वापसी पंहिंजे महलात में पुॻा, वज़ीरनि वग़ैरह सभिनि सुञाणोसीं। चवणु लॻा त राणी साहिबा तूं अञा ताईं जेरी ज़िंदा हुए। चई हा बिल्कुलु आऊं ज़िंदा हुअसि, हीअ जादूगर बादशाह जे करे ई आऊं हिते कोन ते आयसि। सो सफ़ा ज़ालिम हो, सो तंहिंजे करे मुंहिंजी बादशाही ते ही कब्ज़ो करे वेही रहियो। इनखे मूं मारे छॾियो, ही ख़तमु थी वियो। सभु चवणु लॻा त बिल्कुलु ही जादूगर बादशाह पंहिंजी मनमानी कंदो हो, पंहिंजो हिसाब किताब हलाईंदो हो। सो तव्हांजी सॼी बादशाही खे तकलीफ़ूं तमामु जाम ॾियूं। सो राणी चवणु लॻी त हाणे ख़तमु थियो, मोह जान छुटी। सो हाणे ही विया वञी जेका मिल्कियत वग़ैरह लिकाइली हुई राणी जी, कहिड़े हिसाब सां हिन जादूगर बादशाह उतां खणी खोटराए आया। ॿ टे सिपाही खणी विया, सो खणी अची उते रखियूं। सो हाणे राणी चवणु लॻी उन फ़क़ीर खे त ॻाल्हि ॿुध, हाणे तूं इहो कमु छॾे ॾे, तो मुंहिंजो साथ मदद तमामु जाम कई आहे, हाणे तूं ई मुंहिंजो मुड़ुसु थी, तोसां शादी करियां थी। अबा फ़क़ीर जो अलाह वरियो, फ़क़ीर उन राणी सां कई शादी। तो हाणे फ़क़ीर चवणु लॻो राणी खे त ॻाल्हि ॿुध, हाणे वञा थो मुंहिंजी माउ खे वठी अचां जेका ॿी बादशाही में असां हुआ। राणी चवणु लॻी त भले ठीकु आहे। उहो फ़क़ीर वियो वञी पंहिंजी माउ खे वठी आयो, सॼो किसो करे सॼी कहाणी ॿुधाई त अमा हाणे आऊं माना बादशाह थी वियसि, शहज़ादो थी वियसि, हिकु राणी सां मूं शादी कई आहे। तो माउ चवणु लॻी त अबा नेठि अलाह वरियो, तो हाणे जान छुटी नी, माना तोखे दर दर पिनंदो वएं, तो हाणे तूं बादशाह थी वएं त ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे। तो अबा उहा राणी
इन्ही खे माना बादशाह बणाए छॾियो छोकिरे खे फ़क़ीर मञा बादशाह थी वियो माउ बि उते रहणु लॻी इन सां गॾु हसी ख़ुशी सां उहा बादशाही हलाइण लॻा। सो दोस्तो हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेद आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।